ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संध्या तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राज्य के शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम ह इस्तीफा दिन। कोंडागांव विधायक मोहन मरकाम ल राज्य मंत्रिमंडल म मंत्री बनाए जाही। कांग्रेस हाईकमान ह मोहन मरकाम के जगह बस्तर सांसद दीपक बैज ल कांग्रेस के नवा प्रदेश अध्यक्ष नियुक्त करिन। अउ प्रदेश के पहिली स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम आदर्श महाविद्यालय आज ले कांकेर म शुरू। मुख्यमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले करिन लोकार्पण। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म विधानसभा चुनाव ले करीबन 5 महीना पहिली छत्तीसगढ़ के राज्य मंत्रिमंडल म थोर बहुत फेरबदल करे जावत हे। शिक्षा अउ आदिम जाति कल्याण मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह आज अपन पद ले इस्तीफा दे दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बताइन हे कि डॉक्टर टेकाम के इस्तीफा मंजूर कर ले गे हे। खबर मिले हे कि कोंडागांव विधायक मोहन मरकाम ल मंत्री बनाए जाही। श्री मरकाम काली 11:30 बजे राजभवन म मंत्री पद के शपथ लिही। विभाग के बंटवारा मुख्यमंत्री काली करही। संभावना हे कि कुछ एक मंत्री मन के विभाग म फेरबदल करे जा सकत हे। एखर पहिली काली संझा कांग्रेस हाईकमान ह बस्तर के सांसद दीपक बैज ल मोहन मरकाम के जगह प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष बनाए हे। बछर 2019 के लोकसभा चुनाव म बस्तर सीट ले सांसद बनइया दीपक बैज बछर 2013 अउ 18 के विधानसभा चुनाव म बस्तर क्षेत्र के चित्रकूट सीट ले विधायक चुने गे रिहिस। 14 जुलाई 1981 के बस्तर जिला के लोहांडीगुड़ा के गड़िया गांव म जन्मे दीपक बैज ह बछर 2008 म कांग्रेस के छात्र इकाई भारतीय राष्ट्रीय छात्र संगठन, एनएसयूआई, ले अपन राजनीतिक सफर शुरू करे रिहिन। प्रदेश के पहिली स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम आदर्श महाविद्यालय कांकेर म आज ले शुरू हो गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन रायपुर स्थित निवास कार्यालय ले वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया ले आज ये महाविद्यालय के लोकार्पण करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह कहिन हे कि अंग्रेजी माध्यम ले जउन लइका मन हायर सेकेंडरी स्कूल ले पढ़ के निकलही, ओमन स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम आदर्श महाविद्यालय म आघू घलो अंग्रेजी माध्यम ले अपन पढ़ाई जारी रख सकही। ए मौका म श्री बघेल ह एनआईटी रायपुर म चुने गे कांकेर के तीन छात्रा अउ बिलासपुर के केंद्रीय विश्वविद्यालय म चुने गे एक छात्रा ले गोठ बात करिन अउ ओमन ला ये सफलता बर शुभकामना दीन। खबर के मुताबिक, कांकेर जिला म स्कूली लइका मन बर राज्य सरकार डहार ले चलाए जात हमर लक्ष्य कार्यक्रम के तहत ये विद्यार्थी मन के चुनई उच्च शिक्षा बर होए हे। उहें, हमर लक्ष्य कार्यक्रम के तहत कांकेर जिला के 75 लइका मन ह आईआईटी के प्रवेश परीक्षा जेईई म घलो क्वालीफाई करे हे। ये कार्यक्रम के तहत गरीब परिवार मन के विद्यार्थी मन ल राज्य सरकार डहार ले उच्च शिक्षा बर सहायता राशि दे जात हे। राज्य मंत्रिमंडल ह चालू वित्त बछर के पहिली अनुपूरक बजट प्रस्ताव ल अपन मंजूरी दे दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के पगरइती म उंखर निवास कार्यालय म होए मंत्रिपरिषद के बइठका म ये फैसला ले गिस। ये बइठका म नवा रायपुर अटल नगर विकास प्राधिकरण के पुनर्वास योजना म राखी गांव के परियोजना प्रभावित मन ल पात्रता के मुताबिक बाड़ी बनाए बर खुला जमीन दे के फैसला ले गिस। उहें, प्राधिकरण के भूमि स्वामित्व वाले जमीन ऊपर काबिज पात्र परिवार मन ल निर्धारित सीमा के मुताबिक बसाहट के पट्टा दे के फैसला घलो ले गे हे। ये बइठका म राज्य म आने-आने वर्ग ल उद्योग स्थापना बर आने-आने प्रकार के छूट, अनुदान अउ रियायत के घोषणा करे गे हे। उहें, राज्य म कतकोन प्रकार के उद्योग के स्थापना ल प्रोत्साहित करे बर औद्योगिक नीति के तहत विशेष निवेश प्रोत्साहन पैकेज संबंधी नियम ल शामिल करे के फैसला घलो ले गिस। केंद्रीय खेल अउ युवा कल्याण मंत्रालय ह खेलो इंडिया अभियान के तहत राजनांदगांव म बास्केटबॉल के दू ठिन अकादमी बनाए के मंजूरी दे दे हे। ये दूनों अकादमी राजनांदगांव के दिल्ली पब्लिक स्कूल अउ युगांतर पब्लिक स्कूल म चलाए जाही। केंद्र सरकार डहार ले मान्यता प्राप्त ये दूनों अकादमी म बालक अउ बालिका दूनों वर्ग म ये खेल के प्रशिक्षण के सुविधा उपलब्ध रही। ये अकादमी बर चुने गे खिलाड़ी मन ऊपर केंद्र सरकार करीबन 6.25 लाख रुपया हर बछर खर्चा करही। राजनांदगांव के सांसद संतोष पांडे अउ भाजपा के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह ये दूनों अकादमी बर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय खेल मंत्री अनुराग ठाकुर के प्रति आभार जतइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। राज्य सरकार ह चालू वित्त बछर म महिला कोष के माध्यम ले महिला समूह मन ल 31 करोड़ रुपया के ऋण दे के लक्ष्य राखे हे। ये करजा 2500 महिला समूह मन ल दे जाही। एखरे संग सक्षम योजना के तहत प्रदेश के 500 माईलोगिन मन ल 4 करोड़ रुपया के करजा दे जाही। ये फैसला छत्तीसगढ़ महिला कोष के शासी बोर्ड अउ आम सभा के बैठका म ले गिस। महिला अउ बाल विकास मंत्री अनिला भेड़िया के पगरइती म होए ये बैठका म नवीन कौशल्या समृद्धि योजना के संचालन महिला कोष के माध्यम ले कराए जाए के मंजूरी घलो दे गे हे। छत्तीसगढ़ महिला कोष के शासी बोर्ड के बैठका म आने-आने बैंक के प्रतिनिधि मन ले गोठबात करके ऋण अउ ब्याज के प्रक्रिया ल अउ सरल बनाए बर घलो चर्चा करे गिस। बैठका म महिला अउ बाल विकास मंत्री ह अधिकारी मन ले कहिन हे कि शिविर के माध्यम ले लक्षित महिला समूह अउ पात्र माईलोगिन मन ल महिला कोष संबंधी योजना के जानकारी दे जाए, जेखर ले ओमन आर्थिक रूप ले आत्मनिर्भर बनके एखर जादा ले जादा फायदा उठा सकय। बीजापुर जिला म 2 लाख रुपया के इनामी माओवादी ह आज पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दिस। जिला के पुलिस अधीक्षक आजन्य वार्ष्णेय ह बतइन हे कि समर्पण करइया माओवादी बीजापुर के स्थानीय तीन टुकड़ी म शामिल रिहिस। ओखर ऊपर सिलगेर के हिंसक घटना समेत छह बड़े घटना म शामिल रहे के आरोप हे। खबर के मुताबिक, सिलगेर म होए माओवादी घटना म केंद्रीय सुरक्षा बल के 22 झिन जवान शहीद हो गे रिहिस। पुलिस अधीक्षक ह बतइन हे कि ये माओवादी ल राज्य सरकार के पुनर्वास योजना के तहत 10,000 रुपया के नगद राशि दे गिस। खेल अउ युवा कल्याण विभाग डहार ले रायपुर अउ बिलासपुर म संचालित आवासीय अउ गैर आवासीय अकादमी बर रायपुर म 11 अउ 12 जुलाई के होए चयन ट्रायल म 650 ले जादा खिलाड़ी मन शामिल होइन। ये चयन ट्रायल रायपुर के कोटा स्थित स्वामी विवेकानंद स्टेडियम अउ सरदार वल्लभ भाई पटेल अंतर्राष्ट्रीय हॉकी मैदान म होइस। खेल विभाग के मुताबिक, ये ट्रायल म तीरंदाजी, फुटबॉल, हॉकी अउ एथलेटिक्स के अकादमी मन बर खिलाड़ी के शारीरिक क्षमता अउ खेल कौशल के परीक्षण करे गिस। एमा ले आने-आने अकादमी बर पात्र खिलाड़ी के चयन सूची जल्दीच जारी करे जाही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान कुछ एक जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना हे। मौसम विभाग के मुताबिक, ये बेरा मानसून द्रोणिका राजस्थान ले अरुणाचल प्रदेश तक बने हुए हे। उहें, उत्तर प्रदेश के ऊपर एक चक्रीय चक्रवाती घेरा घलो सक्रिय हे। एखर असर ले प्रदेश के एक दू जगह म गरज चमक संग आकाशीय बिजली गिरे के चेतावनी घलो दे गे हे। अउ अब थोरकिन समाचार सार म। जांजगीर चांपा जिला म अकलतरा के आरके सिंह उच्चतर माध्यमिक स्कूल म 14 अउ 15 जुलाई के Y20 India कार्यशाला राखे जाही। भारतीय जनता पार्टी के महिला मोर्चा ह वन मंत्री मोहम्मद अकबर डहार ले शराबबंदी ला लेके दे गे बयान के खिलाफ रायपुर म रैली निकालिन अउ मंत्री के निवास के घेराव करिन। रेलवे के बुनियादी ढांचा संबंधी मरम्मत काम के सेती आज दुरुग ले अउ काली भोपाल ले चलइया अमरकंटक एक्सप्रेस रद्द रही। उहें, जरूरी मरम्मत काम के सेती सिलियारी समपार फाटक आज रतिया 8 बजे ले 15 जुलाई के संझा 6 बजे तक बंद रही। अउ महासमुंद जिला के रेहटीखोल गांव म पुलिस ह एक झिन आरोपी ल गिरफ्तार करके उंखर तीर ले 1 करोड़ रुपया के गांजा जब्त करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य के शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम ह इस्तीफा दिन। कोंडागांव विधायक मोहन मरकाम ल राज्य मंत्रिमंडल म मंत्री बनाए जाही। कांग्रेस हाईकमान ह मोहन मरकाम के जगह बस्तर सांसद दीपक बैज ल कांग्रेस के नवा प्रदेश अध्यक्ष नियुक्त करिन। अउ प्रदेश के पहिली स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम आदर्श महाविद्यालय आज ले कांकेर म शुरू। मुख्यमंत्री ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले करिन लोकार्पण। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।